नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। साहेबगंज बाजार के प्रतापपट्टी सत्संग केंद्र में शुक्रवार के श्री श्री 108 ठाकुर अनुकूल चंद्र जी के 138वां जन्म उत्सव धूमधाम से मनावल गईल। ए दौरान उषा कीर्तन, प्रार्थना, धर्म ग्रंथ पाठ आ भजन कीर्तन भइल। कीर्तन में सभे श्रद्धालु लोग झूम उठल। उ लोग बड़ श्रद्धा से कीर्तन के आनंद लिहल। समारोह के अध्यक्षता ऋत्विक राजकिशोर सिंह कैलन। एह मौका पर दुर्गापुर से आयल रहन महेश प्रसाद लिम्का, डॉक्टर विंदेश्वर सिंह, रामनाथ सिंह, सुरेश प्रसाद शाह, अछलाल प्रसाद, डॉक्टर रामपुकार वर्मा, शंभू साहा, बाबूलाल शर्मा, लक्ष्मण प्रसाद सोनी, रामबाबू वर्मा ठाकुर जी के जीवनी पर भइल चर्चा में भाग लिहलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।